अस्सलाम वालेकुम दोस्तों ने वीडियो से मां तव्हांखे ॿुधाईंदो पियो हलां पाप नंगर ड्रामे जी ईंदड़ क़िस्त में तव्हां ॾिसंदव त रईस बालाज ख़ान मल्हार खे आज़ादु कराईंदो। जी हा दोस्तों, नूरल जेको आहे त मिंथ मेड करे रईस बालाज ख़ान खां मल्हार खे छॾाईंदो जेल मां। जी हा दोस्तों, जीअं मल्हार जेल मां आज़ादु थींदो त राबेल ऐं मल्हार जी शादी थियण वारी आहे। जी हा दोस्तों, मल्हार ऐं राबेल जी शादी रईस बालाज ख़ान न करणु ॾींदो आहे, छाजे करे त रईस बालाज ख़ान पंहिंजा माण्हू मोकिले ऐं राबेल खे अगवा कराईंदो आहे। जी हा दोस्तों, तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त रईस बालाज ख़ान पंहिंजे माण्हुनि खे मोकिले राबेल खे अगवा करे क़ैदखाने में बंदि कंदो ऐं ज़बरदस्ती शादीअ जी कोशिशि कंदो। पर दोस्तों, मल्हार जेको आहे ऐं शेर दिल हथियारनि सां जेको आहे रईस बालाज ख़ान जे क़ैदखाने ते हमिलो करे ऐं राबेल खे छॾाए वेंदा आहिनि। जी हा दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अञा बि ड्रामे में अॻिते हली ॾाढो मज़ो थींदो ऐं हीअ बहितरीनु कहाणी आहे ऐं बहितरीनु ड्रामो आहे। दोस्तों, उमेदु कयां थो हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो। महिरबानी।